आप सबन के स्वागत बा हमार चैनल, आपके चैनल, हम सब के चैनल भोजपुरी टू अंग्रेजी। आज के टॉपिक बाटे हाउ टू इंट्रोड्यूस योर सेल्फ, यानी आपन परिचय कैसे दिहल जा एकरा बारे में। परिचय देवे के तरीका बहुत बाटे, बहुत लंबा भी बाटे, बहुत शॉर्ट भी बाटे, लेकिन हमने के बहुत सरल तरीका से, बहुत सिंपली, बहुत इम्प्रेसिव तरीका से हमने के जानल जाई कि कैसे आपन परिचय मीन्स हाउ वी कैन गिव आवर इंट्रोडक्शन। आई मीन टू से you may be a student, you may be a college goer, you may be in your classroom where you have to give your introduction in front of students, in front of your teachers. You may be an auditorium, you may be in front of thousands of people where you may have to give your introduction. The kind of introduction you will give, that will decide the perception of the people about you. Means the way you will give your introduction, that will decide the perception that people are going to have about you. Doesn't matter where you are, but you have to give your introduction very impressively. आई देखल जा कैसे एकरा के हमने के शुरुआत कइल जाला, क्या बोलल जाला, कैसे बोलल जाला, कितना बोले के बा, कहाँ ख़त्म करे के बाटे, यही पर हमने के आज चर्चा कइल जी। तो चले गए शुरुआत कइल जा। हाउ टू इंट्रोड्यूस योर सेल्फ। एमे सबसे पहले आवेला ग्रीट करे के। एक मतलब है कि अभिवादन। समय के अनुसार रुआ फॉर्मल तरीके से चाहे इनफॉर्मल तरीका से भी लोग के ग्रीट कर सकते नहीं। तो फॉर्मल तरीका में अगर ग्रीट करे के बाटे तो रुआ गुड मॉर्निंग बोल सकते नहीं, गुड आफ्टरनून बोल सकते नहीं, समय के अनुसार रुआ गुड इवनिंग बोल सकते नहीं, ये हो गया फॉर्मल तरीका। अब रुआ चाहें तो हाय या हेलो भी बोल सकते नहीं। हाय एवरीबॉडी, हेलो एवरीवन, ये तरीके से रुआ बोल सकते नहीं, शुरुआत कर सकते नहीं ग्रीटिंग के। गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इवनिंग जब भइल, ये हो गया फॉर्मल तरीका। मान लें कि रुआ कहीं इंटरव्यू में गई बनी, मान लें कि रुआ अपना टीचर के सामने बोले के बाटे, कोनो अच्छा जे बड़ बुजुर्ग लोग बाटे उजा बोले के बाटे, तो अच्छा से हमने के ग्रीट करे के बाटे। उजा हाय हेलो नहीं बोले के, चाहे बहुत लोग गलती करेला हाय व्हाट्सअप बोलेला, ई गलती हमने के नहीं करे के, ठीक बा। तो हाय या हेलो, हाय एवरीवन, हेलो एवरीवन भी इनफॉर्मल तरीका से बोलल जाला। तो रुआ अपना सिचुएशन के अनुसार एक के देख ले। अब आवेला कि नाम, हमने के अपन नाम बताए के बाटे कि और क्या नाम बाटे, ठीक बाटे। अब नाम में रुआ के अपन नाम बताए के बाटे। आ स्टार्ट करे के बाद माय नेम इज, माय नेम इज से ही स्टार्ट कर। सबसे बढ़िया और इम्प्रेसिव तरीका यह बाटे माय नेम इज। बहुत लोग बोलेला आई एम दिस इज
इट्स मी, ये गलती हमरे के नहीं खाई कर कटे। एक अच्छा नाम बनल जी, आई एम, दिस इज या इट्स मी, ये हमने के नहीं खाई बोला क्या। बहुत लोग गलती में वो सब जानते हो क्या कि माई सेल्फ के भी इस्तेमाल करला। माई सेल्फ इहो गलती बाटे, इहो गलती बाटे, इहो गलती बा, इहो गलती बा। सबसे बढ़िया तरीका बाटे कि रुआ अपन नाम स्टार्ट करें बोल के माई नेम इज, जौन भी नाम बाटे। जैसे मान लें कि हमारा नाम बाटे आशुतोष कुमार, तो माई नेम इज आशुतोष कुमार, बस ऐसे ही रुआ के स्टार्ट करे के बाटे। तो ग्रीटिंग हो गई, एक बाद नाम हो गई। अब एक बाद रुआ के अपन जगह, अपन स्थान बतावे के बाटे कि रुआ कौन जगह से संबंध रखेला, कौन जगह बाटे जहाँ से रुआ आवे नहीं, जहाँ रुआ रहे नहीं, जहाँ राउर निवास बाटे। तो ग्रीटिंग हो गई, नाम भी हो गई। अब आवता प्लेस, यानी जौन जगह से रुआ संबंध रखत नहीं, जहाँ से हमने के बानी जा रुआ बानी जे बाटे। तो इजा बताओ के बाटे आई एम फ्रॉम। अब जौन और शहर के नाम बाटे, सिटी के नाम बा, रुआ बता सकत नहीं। जौन रुआ जिला के नाम बाटे, गांव देहात के नाम ना लिखल जाला, एक अच्छा नाम मानल जी। आ नहीं कि जाने के चाहेला, आ नहीं कि जान पाई कि दौर गांव कहाँ बाटे, थाना कहाँ बा, डखाना कहाँ बाटे। तो ऐसे जौन राउर होम डिस्ट्रिक्ट बा, जौन राउर होम टाउन बाटे, वही के नाम लिखल जाए। तो आई एम फ्रॉम सीवान, पटना, जौन भी बाटे ये हमने के लिख दिया जी। आई एम फ्रॉम का मतलब है कि मैं वहाँ रहता हूँ, या हमारा वहाँ निवास है, या हम उधर रहे नहीं, हम वही से संबंध रखे नहीं, हम वही जगह निवासी हैं। ये हो गई। एक बाद रुआ आई एम फ्रॉम नहीं बोल सकत, तो एक जगह पे रुआ बोल सकत नहीं आई बिलोंग टू सिवान, आई हैल फ्रॉम पटना। कुलनी का मतलब एक ही भाई कि हम ओइजा से आवे नहीं, ओइजा से हमार संबंध बाटे, हम ओइजा रहे नहीं, ओइजा के निवासी बानी। तो हमने के जौन मन करे तौन बोल दे जा। आई एम फ्रॉम सीवान, आई एम फ्रॉम पटना, आई बिलोंग टू सीवान, आई हैल फ्रॉम पटना, आई हैल फ्रॉम सीवान। बस इतने बोले के बाटे। अब तीनों एक साथ है देखे बोले के, तीनों में से कोनो एगो रुआ देख ले और में से एगो बोल दे के बाटे। ठीक बा, प्लेस हो गई। अब हमने के चलो जा एजुकेशनल क्वालिफिकेशन। एजुकेशनल क्वालिफिकेशन यानी पढ़ाई लिखाई, जो हमने के पढ़ल बनी जा शुरू से लेकर मैट्रिक, इंटर, बीए, एमए जोन भी कैल बनी जा। तो एजा हमने के बोले खातिर जो हमने के लास्ट डिग्री ले बनी जा, जो हमने के लास्ट क्वालिफिकेशन बा, जो अंतिम पढ़ाई करके हमने के छोड़ दल बनी जा, या जो अभी वर्तमान में कर रहा बानी, वही के बोले के बाटे। शुरू से नहीं बोले के कि हम मैट्रिक कैनी तब इंटर में गई नहीं, इंटर कैनी तब बीए में गई नहीं, आ बीए करके सीधा गई नहीं एमए करे या पीएचडी करे, ऐसा नहीं बोले के बाटे। सीधे जो लास्ट क्वालिफिकेशन बाटे जो अभी वर्तमान में चली रहा बाटे, चाहे रुआ फिनिश कर चुकल बानी, वही पर रुआ बोल सकत नहीं। तो एजा कहल जाई एज रिगार्ड्स या एज फार एज my qualification
is concerned. As regards my qualification is concerned, अच्छा है as far as my qualification is concerned. जहाँ तक हमारा पढ़ाई लिखाई के सवाल बा, जहाँ तक हम जो डिग्री हासिल कर बानी, जो हम पढ़त नहीं ओकर अगर बात बा तो हम हाई करते नहीं, हम बीए करते नहीं, हम एमए करते नहीं, हम पीएचडी करते नहीं, हम एमबीए करते नहीं, ठीक बा। तो एज रिगार्ड्स as far as my qualification is concerned, so as far as as regards my qualification is concerned, I have done MA, MBA, BSc, MCA, जो भी बात है। I have done MA, MBA, BSc, MCA, जो भी राउट और वो आप पढ़ाई लिखाई के लिए बनी, क्वालिफिकेशन ले बनी। I have done बोल दे के बाद या I have completed BSc, MCA, MA, MBA, जो नहीं बैठे आउट, हाई स्कूल, इंटरमीडिएट, जो नहीं बैठे इकरा का बोल के अब रुआ अगर कहीं काम कर रहा बाने कोनो कंपनी में, ऑफिस में, फैक्ट्री में, तो रुआ बोल सकते नहीं प्रेजेंटली आई एम working in HCL as a software engineer, जो नहीं बात है और वो अपना अनुसार रह के चेंज कर सकते नहीं। आई एम वर्किंग इन HCL, आई एम वर्किंग इन जो भी कंपनी के नाम बटे वो बोल दे के बाटे, आज जौन और डेजिग्नेशन बा जौन पद बा एज लगा के बोल दे के बाटे, एज सॉफ्टवेयर इंजीनियर, एज हार्डवेयर इंजीनियर, एज बैंक मैनेजर, एज क्लर्क, जो भी बाटे। अब एक बाद हॉबी कुछ भी बाटे, फिल्म देखल, गीत सुनल, नाचल, गावल, घूमल, फिरल, लिखल, पढ़ल, कुछ भी, इट कैन बी एनीथिंग, वट एवर इज योर हॉबी यू कैन मेंशन, वट एवर यू लव टू डू द मोस्ट यू हैव टू मेंशन ओवर हियर। हॉबी, माई हॉबी इज playing football या क्रिकेट हो सकता। माई हॉबी इज प्लेइंग फुटबॉल, प्लेइंग क्रिकेट, या माई हॉबी इज लिसनिंग टू म्यूजिक, माई हॉबी इज listening to music या watching movies, फिल्म देखल, ठीक बाटे। अगर एक से ज्यादा बाटे तो माई हॉबीज आर, इज की जगह पे आर लगा दीजिए जी। माई हॉबीज आर प्लेइंग फुटबॉल एंड लिसनिंग टू म्यूजिक, या और भी अच्छा तरीका से, इम्प्रेसिव तरीका से बोले के बाटे, आई
love to playing football, I love watching movies. टू का इस्तेमाल ना भी करब तो काम चली जाए. आई लव प्लेइंग फुटबॉल, आई लव वॉचिंग मूवीज. अब एक बाद हमने के लास्ट में बतावल जाई कि हमने के टारगेट का बा, एम का बाटे, हमने के लाइफ में मोटो का बाटे, कार वो बने के चाहते नहीं. वट एवर यू वांट टू बिकम इन योर लाइफ, वट एवर यू हैव सेट योर गोल, यू हैव टू मेंशन ओवर हियर. ये हो गई. आई लव वॉचिंग मूवीज एंड लिसनिंग टू म्यूजिक भी रुआ बोल सकता नहीं. ठीक बा. अब होता राहुल एम का बने के बाटे, का अचीव करे के बा, का करियर हमने के बनावे के बाटे, एकरा बारे में. आई वांट टू बिकम a successful software developer या सॉफ्टवेयर इंजीनियर या डॉक्टर, जो भी बाटे एजा हमने के लिख दे के बाटे. आई वांट टू बिकम सक्सेसफुल सॉफ्टवेयर इंजीनियर, आई वांट टू बिकम अ डॉक्टर, आई वांट टू बिकम एन इंजीनियर, आई वांट टू बिकम एन IAS ऑफिसर, वटेवर जो भी बाटे रूबा एजा बता सकते नहीं. ठीक बा. कुछ भी फालतू लिखे बोले के, बहुत शॉर्ट और सिंपल, सिर्फ अपना बारे में. How to introduce yourself. You do not have to speak about your family members, about your parents, about your family background, nothing. You have to focus on yourself only. You have to speak about yourself only. तो खाली अपना बारे में बताओ के बाटे. लास्ट में बोल दिया जी जहाँ एंड करे के बाटे. दैट्स ऑल. थैंक यू. दैट्स ऑल या दैट्स ऑल अबाउट मी. दैट्स ऑल अबाउट मी. ठीक बा. एजा हमनी के चुन बाटे इंट्रोडक्शन खत्म हो गई. इससे अधिका फालतू कुछ भी नहीं बोले गए. जब तक रुआ से कि और के बारे में नहीं पूछल जात, तो फैमिली के बारे में, फैमिली बैकग्राउंड के बारे में, या रुआ कोनो एक्सपीरियंस के बारे में, तब तक नहीं बताओगे. रुआ के एकरा के बहुत शॉर्ट और सिंपल रखे के बाटे. फिर हमने के मिलल जी बहुत जल्दी नेक्स्ट वीडियो में. ठीक बा. बहुत बहुत धन्यवाद आप सबके. बहुत बहुत धन्यवाद.